नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के एपिसोड में रउआ लोगन के स्वागत बा। भाई लोग, फैंस के तगड़ा डिमांड के बाद खेसारी लाल यादव जी के नया साल के गाना आज रिलीज कर देवल गईल। गाना खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज भइल बाटे। लिरिक्स बाटे सोनू सुधाकर जी के, म्यूजिक आर्या शर्मा जी के बा। खेसारी लाल यादव जी के साथे भोजपुरी के नंबर 1 गायिका शिल्पी राज जी गौले बाड़ी। हालांकि सोनू सुधाकर जी खेसारी लाल यादव जी के पुराने राइटरन में से हैं, तो लंबे समय बाद खेसारी लाल यादव और सोनू सुधाकर जी के कोलेब्रेशन भइल बाटे। तो जौने हिसाब से गाना के हाइप रहल, जौने हिसाब से खेसारी लाल यादव जी के नए साल के गाना का क्रेज बाटे, जौने हिसाब से बीते सालों में गाना चलल हो उनकर, वो हिसाब का गाना नइखे। गाना मतलब ऐसा होके के चाहिए कि एक बार सुनला के बाद जरूर तोहार दूसरा बार सुने के मन करे, लेकिन ये गाना वो टाइप के नहीं है कि एक बार सुनला के बाद आपको दोबारा मन करी। हालांकि जौने हिसाब से फैंस का डिमांड रहल, डिमांड के पूरा करल गईल। आज 30 तारीख के ही गाना रिलीज कर देवल गईल बाटे। तो नाम बड़ा बा खेसारी लाल यादव जी के, वही हिसाब से गाना सुने लोग, प्यार दही जा, सपोर्ट दही जा। आप लोग कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं कि आप लोगन के गाना कैसन लगल है। बाकी हम लोग मिलब एक नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।